जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। त अभी मैं, मोर बेटू, हमन छत में आए हैं धूप ले बर, और मैं पूरा फ्रेश हो गया हूँ संगवारी हो, नहा धो के रेडी हो गया हूँ। अभी के बज गए जी? 9, 9:30 बज गए लगा। 9:30 भी ज़्यादा हो गए, 10 बजने वाला है। तो ये रहे मोर नाश्ता, चाय। आज मोर चाय थोड़ा कम है संगवारी हो, मैं थोड़ा ज़्यादा चाय पीथों। देखो कत्ती सारा है रे, है ना, और रोटी और ये लड्डू है ना। त अभी हमन करबो नाश्ता। बेटू, अच्छा लग रहा है धूप में? धूप में अच्छा लग रहा है? हाँ, तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। और ये वाला लड्डू कौन कौन ला पसंद है, कमेंट में बताओ। छेवरिया लड्डू, सोंठ के लड्डू, अउ का का अलग अलग नाम लेथे भाई सब तरफ। काय नाम ले जी, मन काय बोलिस एला, का काय बोलिस हे, अब याद नहीं आता, बल्कि मैं कभी नहीं सुने हूँ उसने नाम ता। हमन सोंठ के लड्डू कथन दादा, छेवरिया लड्डू कथे तेला जानथन ना बाबू। छवि है ना, आए रे जी, इही लड्डू ला लकरहा खा लिस एक गप्पा। अउ ना, ओकर माँ बतात रहिस हे, ये तो सबले बड़े छेवरिया ए के, एकर देखे नहीं बाच, एकर लुका, नया पारा लेगे रहे उसने लड्डू, उसने वाला, ते लुका के डब्बा में रखे रहूं कहते। तब तो चलो नाश्ता करके मिलथन संगवारी हो, व्लॉग ला एंजॉय करो ना बेटू। ए देखो, सूर्यांश का खास बाबू? हाँ, का खास? मैगी खाए तेला नहीं बतावा, देख ना चुप्पे मिटका दे। अब एदे मोर बेटू एकरा धूप लेवत हे, एदे सूर्य देवता एती हवे। वहा दे, वहा दे। ए रे भैया, ओ, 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 ये। अपन पापा ल देखत, देखो कैसे देखत। चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो, आप मन ला मिल। हो, ये देखो मोर बेटू ह बिस्तर में सोलात हो ना, त रोवत हे बदमाशा। अब मोर गोद में कैसे सोए, मोर पेट में सोए, देखो ना एदे। ए, इसका अलग नखरा है। बारी हो, है ना? मोर पेट ऊपर कैसे सोए रे? अइसने धरे हो मैं ला कब से ना, अब बिस्तर में सुलात हो त नहीं, अइसने रहना है ना बिट्टू? अच्छा लग रहा है ऐसी मम्मी के पास? अब ले सो जा, सो जा सोना, सो जा, सो जा बेटू, सो जा। देखो ना संगवारी हो, समय के साथ साथ हर दिन ऐसे लगथे ना, हर दिन बड़े होत जात मोर बेटू ह। देख कितना छोटे से, क्यूट से, मासूम से हॉस्पिटल से धर के आए रहेन। अब देखो 1 महीना, 1.5 महीना के हो गए। जल्दी जल्दी बड़ा हो जाएगा, फिर बर्थडे आ जाएगा, फिर स्कूल जाने लग जाएगा ये लड़का मेरा। ये देखो सोवत हे मोर बेटू ह। गुड नाइट बोल के सो जाओ सबको, लेकिन अभी तो दिन है मम्मी, दूध ला निकालत हो। वहाँ दीपाली है, झांकत हे। देख ना कैसे सूते हे मोर पेट में। अब ओकर सुलात हो त रोवत हे, दई, अब ओकर देख ना कैसे सोए देला। तुमन देखे रहो इसने? आज देखा था। ये मेरा बेटू बहुत बहुत नौटंकी हो ले। अरे भैया, सो जा, सो जा, राजा, सो जा। सबको बताती हो मम्मी, मेरे को सोने दो ना, डिस्टर्ब बहुत करती हो। सो जा बेटा, सो जा, सो जा, सो जा, ऐसी सो जा। कौन सोता है ऐसी पेटू में? ये देखो, ये देखो, ये देख, कैसे सोए देला। ना? तुमन का खात हो दाई एकदम? रोटी। ए, बढ़िया है दाई। ये, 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 ये। चल। कल मुझे लग रहा है। देखना है। अभी शाम के 5:30 बज चुके हैं, है ना? कैसे लागत है? और एक लड्डू बनावत हे रेडी टू ईट के, मैं खा के बतात हूँ। हाँ, तो खा। रेडी टू ईट के लड्डू हे दे, बड़ी माँ खाई सबे। अब तो एक नंबर लागही बेटी, गऊ खा वो तुम। हाँ। अरे तुम्हारा बेटा। संगवारी हो, रेडी टू ईट के लड्डू। चाची, चमेली तेल कौन है? वो छरे, देखा? नहीं, सरसों है वहाँ। अभी लाई हुई तेमा हवय। अभी सामान लाए थे। अब जा अपन संगवारी खा डरे, कसारे के लाडू सही आयो, गजब चलो। दीदी, आ ले, दीदी। तो बेटा बारो। मैं पद्मनी बनूं तो। एक दादी दे का, हाँ। अच्छा लागिस हे। अरे, सब्बे खा गे। सब्बे खा गे। दादी, दादी। हाँ? साल लाडू नो, रेडी टू ईट के हरे। रेडी टू ईट के। रेडीमेड के। रेडी टूट के। रेडी टूट के। ए, दलिया पाउडर, दलिया पाउडर के हरे। हाँ, दलिया पाउडर के लड्डू खात हन संगवारी हो। हाँ। मस्त लगे। काला हाथ बड़ी माते हो। तब देखबे हो माइकू, ये मन तो रुनियावत माढ़े हे। ये दे हम दू तीन ठा धरत हन। एक ठन ला खिलेश्वरी दे, हाँ, एक ठन अउ मन ला दे। ए दे। खा के बता हम। दुकान में हम सबको एक एक ठन खाइस ना। कैमरामैन के बारी, लास्ट में खा। दादी ह बिदा लेवत, राम राम जी संगवारी कहत हवय। राम राम करो, राम राम करो। राम राम। हरे संगवारी हो, लेकिन पाए नहीं आवे दादी ह, सबले बड़े दादी हरे, माँ जेठानी। पाए नहीं आ, का करबे संगवारी, बुढ़ी डोकरी लुंडा दे हसे के डर के मारे। और मोर बेटा ला राम नहीं आवे पाए बर, है ना? सीधी बात ना बेटा। अरे बीबू, तू खाएगा क्या? देखो कैसे ब्लैक हो गया मेरा मोबाइल। खाएगा? लड्डू खाएगा? कैसे? संगवारी हो, लड्डू बनाए रहे हो, सब झन खा भी डलिस, खतम भी हो गया। बत्ता सारा बचे एकर पापा बर, एकर बड़े पापा बर, अउ मैं खाहूँ। अउ बता, कैसे लागिस हे? मस्त, मस्त लागत हे संगवारी हो, मैं खा। मैं दू ठन खा डरिस संगवारी हो, अच्छा लागत हे। मैं दू ठन खाऊँ, दू ठन हे लड्डू ला। संगवारी हो, तो अभी 7:30 बज चुके हे, है ना? और ये देखो बेटू ला मोर खेलू खेलू कर रहा है बेटू। और भैया कैसे गिनती गिन रहा था संगवारी हो, सूर्यांश खेलथे ना छुपा छुपाऊ, तो कैसे 1 2 3 4, 1 2 3 4 ऐसे ही बोलता है ना। चलो बोलो, रुके ला उठात हूँ, एक मिनट, एक मिनट। आ बेटू, आ तो। 2 3 4, 1 2 3 4। ना बेटू, कैसे गिन? बता तो। ये देखो बेटू को। छोनो बेटू, तू छोनो बेटू, ये दे, ये दे, ये दे। ये देखो। आवत हो, धर के आवत हो, आवत हो। चलो, तीरा दीदी फोन आहे कर बुआ के। चलो, चलथन। चल बेटू, ठीक है? चल, हम लोग यहाँ पास आ गए ना बच्चों। चलो, ये दे, ये दे, ये दे, ये दे। क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ? ओ, एकर शिवाय बेटू ह मोर झूला झूलत हे। अबे ममता ल देखो, अभी पढ़े के सुध आहे बे। देखा तो रेंट रहे। ठीक है, मत दिखा। ये देख। देखा न तो, ऐसे देखा ना। देख, कौन सा क्लास में हस तेला बता पहली। सातवीं। हाँ, तो देखा ना, काय कर डरही। ए दे। बने थे वो धरे। पढ़त नहीं, तेकर हिसाब में बने हे भाई। ये देख, एकर ला देखो, नौटंकी चालू हो। ये देखो, टाइम हो गया है, अब रोने का नहीं बेटू। आज हमारे का साग बने, चल दिखाओ, आप मन जेला कमेंट में बताओ। ये देखो, मैं दिखात हूँ बस, बाकी तुमन बताहू, है नी? कहाँ रे तेल ये देखो। नहीं काका, नहीं। दादा चिल्लाने लग गए ज्यादा जोर जोर से, ज्यादा जोर जोर से चिल्लाने लगे। क्यों रो रहा है बेटू? दादा। ओए दाई। संगवारी हो, तो फिर मैं बनात हूँ एकरा रोटी। रोटी बनात हवे, गरम है एकदम है। मोर भाप में आज भी हाथ जल गइस, ओ दिन भी भाप में हाथ जल गइस, अउ आजो जल गइस एकदम। अलकरहे पिराथे, भाप में जल जाथे। रोटी कइसे भाप अब फट ले फूट जाथे ना, तहाँ दिक्कत हो जाथे। तभी ना, ये तो बन गई इतना सारा, मात्र दो ठो बाकी बनाए के, दो बस बाकी। ये देखो, ठीक, लास्ट बचे हे। अउ दिन में लास्ट में ना एकर पराठा बनात हूँ गुड़ वाला संगवारी हो, जो मोर ऑल टाइम फेवरेट हरे, गुड़ अउ शक्कर वाला पराठा है, है ना। तो अभी शक्कर वाला नहीं बना हो, तेकर सेती गुड़ पझरे लग गे, पहिली बेल दे हो, तेकर सेती गुड़ है। देखबे चावल गिरे मत। पझरे लग गे पहले से डब्बा ला। घी, घी, घी। 1 2 3 4। तो मैं घी के डब्बा ला टोटा। हाँ। मोर आस ले देखे, ये रहे संगवारी हो मोर लास्ट रोटी पराठा गुड़ वाला, जो फाइनली बन गए मोर। एकदम सुगंध आत, मैं बता नहीं सकूँ, एकदम तबाही सुगंध आत है। वैसे सुगंध गुड़ और घी के मिक्सअप, तेकर सेती हूम देथे त आथे नहीं, गुड़ के हूम देथे तइसने, उसने ना ये सुगंध आथे। गुड़ ह जलत हे ना, और घी के सुगंध में वैसने आथे, है ना? चलो खाथन, बन गे फाइनली मोर ये रोटी पूरा कंप्लीट। ये देखो, और ये रहे सब्जी, काबर के भी सब कोई खा ले, तो मैं निकालत हूँ अपन बर। संगवारी हो, तो हमर आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक है। छोटे मोटे नानचुक वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। दूध मोर ठंडा हो गया, पी लेते हैं, तो ज्यादा ठंडा हो जाए। मिलते हैं नया ब्लॉग में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।